ओम श्री गुरुभ्यो नमः। शुक्लां वरदं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गणानाहं त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपस्रवस्तवं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पद आनस्सन्धन्नोतिभिः सीदसादनं श्रीमन्महागणाधिपतये नमः। प्रणोः देवी सरस्वती वाजे विर्भाजदेवते लीनामावित्र्यवतुः आनो दिवो बृहतः पर्वताद सरस्वती कायन्ति यज्ञं वाग्देवी नमः। नमः शिवाभ्यः शुभे शोभनमूर्त्यान्तब्रह्मणः केतराद्य श्रीश्वेतरः कल्पे वैवस्वतन्वन्तरकलिगे प्रथमचरणोत्सवर्षव्रतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्यां देशे गोदावर्याः दक्षिणे तीरेशानि वार्षिके बौद्धावतारे रामक्षेत्रे अस्मिन् वर्तमाने व्यवहारिके चन्दमानेन प्रभुवादिषष्टिसंवत्सराणामध्ये परावतानां संवत्सरे उत्तरायणपुण्यकाले वसन्तऋतो चैत्रमासे कृष्णपक्षे तृतीया उपरिचितृक्तान्वितो वासरः वासरस्थो गोमतः भानुवासयुक्तायामेवं गुणविशेषणविशिष्टायां विश्वतोऽस्मिन् दिने सङ्कर्षरजतिजप्रत्यनः यजमानसस्वन्दरसेवाकर्तॄणः यजमानस्यः चिरञ्जीवी पार्थानामधेयस्यः विद्याः कुम्भानक्षत्रमतः सिंहराशिः विद्याः वाक्स्थाने शिक्षणस्थाने उन्नतविद्याभ्यासस्थाने सकलपरीक्षाकाले परीक्षाभ्यासान्तः सकलपरीक्षाप्रकांक्षस्थाने सर्वारिष्टः यजमानस्वतः सकलमातापितृपूरकः विशेषप्रतिनिधिस्वन्दरसंपरमेश्वरविद्युते स्वामिगताविद्यतङ्गः रुद्राभिषेकसेवा मौक्तिकर्षेण सकुटुम्बानां सपरिवासनकाङ्गभिः सङ्कल्पं समर्पयामि। गोमतः निर्विघ्नतायमानस्य दोषपीडापरिहार्थङ्गमहागणपति करिष्ये। ओम सुमुखस्तैकदन्तस्तकपिलो गजकर्णिकः लम्बोदरस्तविकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाधिक्षोपानस्यन्धो गजाननः वक्रतुण्डाशोपकरणो हेरम्भो स्कन्दपूर्जः द्वादशैतानि नामानि एर्पटे सुनिहारभिः विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्घामे सर्वकालेषु विघ्नस्तस्तु न जागते। भद्रं कर्णैव शृणुयामदेवाः भद्रं पश्येमाक्षभिरेन्द्राः स्थिरैरङ्गे तुष्टिमांसस्तनोभिः यशेमदेव हितं वितायुः स्थिरहिन्दो वृद्धस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षोरिष्टदेवीः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु। नमस्ते गणपतेः त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं कल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मा नित्यं व्रतं वच्मि सत्यं वच्मि यवत्त्वम् अववक्तारं अवश्रोतारं अवधातारं अवधातारं अवालोचानवशिष्यम् अववस्थात्ताहात् अवपुरस्ताहात् अवोत्तरत्ताहात् अवदक्षिणात्ताहात् अवचोद्भक्ताहात् अवादरत्ताहात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं भाङ्भजस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दः द्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं तत्त्वजागते सर्वं जगदिदं तत्त्वतिष्ठति सर्वं जगदिदं तैलयमेषति सर्वं जगदिदं तै प्रत्येति त्वं भूमिरापो गनो विगलमः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः अवस्थात्रयातीतः देहत्रयातीतः कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वं जोगिरोध्यागत्य नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वम् आदिस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूतवस्वरो गणादेः पूर्वोच्चारवर्ण आदिस्तदनन्तरमनस्वारपरतरः अद्देहेन्द्ररचितं तारेण हरद्धं वेदत्तव मनस्वरूपं गकारः पूर्वरूपं मकारो मध्यमरूपम् अनुस्वारस्याहन्तरूपं बिन्दुरुत्तररूपं नादस्सन्धानं सकमिता सन्धिः सैषा गणेशविद्यागणकर्षिः ऋच्छद्गायत्री छन्दः महागणपतिर्देवतवो गणपतिः नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं च वरदं हस्ते गृह्णानं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शुल्पकर्णकं रक्तवासिसं रक्तगन्धारुलिप्ताङ्गं रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानकम्पिनं देवं जगत्कारुणमच्युतामाविर्भूतसृष्ट्याभ्यो रक्तदेहे पुरुषात् परम् एवं जागतयो नित्यं सह योगे योगीनां मनः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमो प्रमदपतये नमस्ते सुरम्भोदरः एकदन्ताय विघ्ननाशन शिवसुताय श्री वरवरदमूर्तये नमो नमः। एतद्दतर्वशीषो यो दीते सब्रह्मभूषाय कल्पते सर्वविघ्ने जवादते सर्वत्र सुखमेधते स पञ्चमहापापाः प्रमुच्यते सायवधीहानो दिवसं कृतं पापं नाशयति प्रातर्धीहानो रात्रे कृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्जानो पापो पापो भवति।
सर्वत्र ध्यानपविघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दतिः इदमत्रपशेषं शिष्यागिरदेयं योगिति मोहाध्यासविजसपावेयं भवति सहस्रावर्तनाद्यं कामवतीते तं तमहेनासादहेत हरेण गणपतिमविशञ्चतिः समाग्भे भवति चतुर्थामरशञ्चपति स विद्यावान् भवति इत्यतरुणवाक्यं ब्रह्मध्यावरणविद्यानविवेदिकदाचनेते यो दुर्भां पुरेरसते सवस्रमहो भवो भवते यो राजेदेते सेषोवान् भवति समेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजते सवाञ्चितपरभवाप्नोति यस्साध्यसमिद्धरेतिः सर्वं लभते अस्तो ब्राह्मणा सन्नग्राहित्वाः सूर्यवक्तस्वैः भवति सूर्यग्रहे महारद्धो प्रतिमासमिधो वाजत्तासिद्धमन्त्रो भवति महाविघ्नाः प्रमुच्यते महादोषाः प्रमुच्यते महापापाः प्रमुच्यते महावक्तव्याः प्रमुच्यते स सर्वविद्भवति स सर्वविद्भवति एवं वेद आतो नयन्तक्षमन्तं सिद्धं भावं संकृपाय महास्तदक्षिणेन विद्वा हित्वा तु विपूर्णं तु विधेहितं तवेव गन्तविमात्रमोभिः न हित्वा शूरदेवानहमर्ताः सोऽधिस्सनितं भीवं न कामारयन्ते एतोन्निन्द्रं सभावेशानं वस्वस्वराजं नरादसामर्द्यशन्नः प्रस्तोषादपगासत्तवत्सामगीयमानाहं मतिरादसादिपुरत आनोपुरदक्षिणा विसभ्येदपं वृषः इन्द्रमानोपसौ दिग्भाग उपक्रमस्वापरदसुता कृष्णाजनानाहम् अदाः सरस्सवेदः इन्द्राः यौनदयस्ति वाचो विप्रेवे समिपः अस्माभिसुतं सनिः सद्योजुवस्ते वाच अस्मभ्यं दुष्पस्तन्दुहवसेस्तवक्षो धरन्ते गणानाहन्त्वा गणपतिगं भवामहे कविं कवीनाम् उपवस्त्रवस्तमं श्रेष्ठराजं ब्रह्मणस्पद आनस्सञ्जन्नोतिभिः धीरदानश्रीहीतगणपते गणेशो कामाः पुरवीरतमं कवीनाम् नरुते तत्क्रियते किञ्चनारेवः मर्कम्मकवञ्चित्वमर्च अभिज्ञानोपगबन्धानवानस्तिकबोधे वसुपते सखीनां ऋणं कतीर्णकृस्य सुष्मभक्तेः चिदापचाराजे अस्मान् ऋणं यजरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्वरे नित्यं मायोकाम्या प्रसिद्धिः प्रथमं भक्तदुण्ढं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं यजभक्तं चतुर्थकं ब्रह्मोत्तरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाश्रमं नवमं बालचन्द्रं च दशमन्तविनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं त्रिदशारणं द्वादशैतानि नामानि त्रिसंयम्यपटे नरहरसविघ्नभयं तस्या सर्वसिद्धिकरं प्रभोः विद्यार्थिलवते विद्यान् धनार्थिलवते धनम् आयुष्यार्थिलवते आयुष्यान् आरोग्यार्थिलवते आरोग्यान् उद्योगार्थिलवते उद्योगान् विवाहार्थिलवते विवाहान् पुत्रार्थिलवते पुत्रान् मोक्षार्थिलवते मोक्षान् जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्वासे फलं विवदस्तेभ्यो ब्राह्मणेभ्यश्च हरिकत्वाय समर्पयेत् हस्तश्रीललिता सहस्रनामस्तोत्रमानामन्त्रस्यावशिन्यादिवाक्यवताविषयः अनुष्ठचन्दः ललिता परमेश्वरी देवता श्रीमद्भागवतकोटेति बीजम् अद्यकोटेति शक्तिः शक्तिकोटिकं ललिता महात्रिपुरसुन्दरे प्रसाद सिद्धिद्वारचिन्तितमनवाक्यत्वजकैर्युगः मूलमन्त्रः अतः ध्यानं सिन्धूरारुणविग्रहानिनयनं माणिक्यमौलिस्मरतारनायकशेखरः विदमकेवावीरवक्षोरः पाणिभ्यां परिपूर्णरक्तचषकं रक्तोत्पलं बिभ्रते सौम्यां रत्नकटस्थरक्तचरुणां ध्यायेत्परामाम्बिकां करुणां करुणातरङ्गिताक्षीं विदपाशाङ्कुशपुष्पबाणचापामणिवादिकरावृतामयोगे हरभित्येव विभावये भवानीं ध्यायेत् पद्मासनस्तां विकसितपदनाबद्धवत्नागताक्षीं हेमाभां पीतवस्त्रं करकलितुलसद्धेव बद्धं वराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सततमवेदं भक्तनं तं भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुवर्णतां सर्वसम्पत्प्रदातृं सकुङ्कुमविलेपनामलिकचुम्बिककस्तूरिकां समन्ददक्षणमशरशापपाशा अङ्कुशाम् अशेषणमोहिनिमरुणमालाभूषाभरं जपाकुसुमवासरं जपविदोस्मरेदाम्बिका सेवाता सेवाहाराध्यसेवसिंहासनेश्वरि जलध्यकुण्डसम्भूत देवतारसमुद्गतबुद्धद्वानुसहस्रावशतद्बाहुसमन्वित रागस्वरूपपाषाढबोधाकाराङ्कुशोज्ज्वल मनोरूपेक्षुकोदन्नपञ्चतन्मात्रसायक निशारुणप्रभापौरामज्जद्ब्रह्माण्डमण्डलचम्पकाशोपपुन्नाग सौगन्धिकरसत्कजगुरुविन्दपणिश्रेणीकरत्कोटीरमण्डिताष्टमे छन्दविभ्राज कलिकस्थलशोभित मुखचन्द्रकलङ्काभामगनाविशेषका वतनस्मरमाङ्गल्यगृहतोरणचिल्लिक वक्त्रलक्ष्मीपरिवाहचरन्धेनावलोचन नवचम्पकपुष्पाभानासादण्डविराजिता ताराकान्ते तिरस्कारे आसाभरणवासुरकदम्बमञ्जरे कृप्ता कर्णपूरमनोहर आटङ्कविफलीभूता तपनोडमवण्डलपद्मनागशिलादश्च परिभाविकपौरभोः नवविद्रुविबन्धस्यैदक्तानिगणचः शुद्धविद्याकुलाकाधार्दशा पञ्चविशरकर्पूरवीटिकामोता समाकर्षानिकन्दर विदासल्लापवातुर्यवनिवस्थितकच्चविबन्धस्मितप्रभापूर अज्जत्कामेशमानस अनाकलितसादृशाजुपकश्रीवरता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्दर कनकाङ्गदकेयूरा कमनीयवदान्विता रत्नग्रैवे चिन्ताकलोरामुक्तापरान्वितः कामेश्वरः प्रेमरत्तामणे प्रतीपणस्तुति नाभ्यादपाररोपान्
तापदकुजुर्गहे लक्षरोमलताधार ता समुन्नेय मध्यमस्तन भारतरन्मध्यापट्टबन्धवरित्रिः अरुणारुणकौसुम्भावस्त्रमास्मत्कटितटे रत्नकिङ्किणिकारम्भारशनाथापपूजित कामेशगातसौभाग्यमार्गवर्गयान्वितः माणिक्यमुकुटाकार जानद्वयविराजितः इन्द्रगोपापरिक्षिप्तस्फलतोडापसङ्गिकागूढकुल्वागूढपृष्ठाचिघिष्णकृपदामितः नखधीतिसञ्चह्नानवज्जनतमोगणः पदद्वयप्रभाजाः पराकृतसरोरः सिञ्जानपरिमञ्जीरामण्डितश्रीपदाम्बुज हरादिमन्तगमनवहारामण्डशेवतिः सर्वारुणनवध्याङ्गे सर्वाभरणाभूषितः शिवा कामेश्वराङ्कस्थ शिवा स्वाधीनवल्लभसुमेरुबद्धशृङ्गस्था श्रीवन्नगरनायक चिन्तामणिग्रहन्तस्था पञ्चब्रह्मासनस्थिता महावद्भाटवी संस्था कदम्बवनवासिनी सुधा सागरमध्यस्था कामाक्षी कामधारिणी देवर्षिगणसङ्घाता सुजमानात्वैभव वह्नासुरवदुक्ता शक्तिसेना समन्विता संवत्करि समारूढा सिन्धुरसेविता अश्वारूढाधिष्ठिता अश्वाकोटिकोटिभिरावृता चक्रराजारथारूढा सर्वायुधपरीक्षिता ये चक्ररथारूढा मन्त्रिणी परिसेविते गिरिचक्ररथारूढा दण्डानाथा पुरस्कृता ज्वालाबाणिकाक्षिप्ता वन्यप्राकारमध्यः वण्डसैन्यवदुक्ता शक्तिविक्रमहर्षिता नित्या पराक्रमाटोपनिरीक्षणसमुत्सकवण्डपुत्रवदुक्ता बालाविक्रमनदित मन्त्रिण्यं भागरिस्ता विशङ्वददोषितः विशुद्धपाणहरणाबाणाहि वीरनन्दितः कामेश्वरमकारोकाकल्पितश्रीगणेश्वर महागणेशनिर्भिन्ना विघ्नयन्त्रप्रहर्षितः वण्डा सूर्यनिर्मुक्ता सत्यप्रत्यर्थवर्षिणिः कराङ्गुलिनवत्पन्था नारायणदिशाकृतिः महापाशुपता साधे यत्तग्धासुरसैनिका कामेश्वरा सिद्धग्धा सपण्ठासुरशून्यका ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादिदेव संस्तवैभव अहनेत्राभिसन्धग्धकामसञ्जीवनौषधिः श्रीमद्भागवतगौडैकस्वरूपमगपङ्कज घण्टादशकटिपर्यन्तामध्यगौडस्वरूपिणे शक्तिगौडैकतापन्नकट्टतो भागतारणिमूलमन्त्रात्मिका मूलकूटत्रयकलेवर कुलामशेखरसिका कुलसङ्केतपारुणे कुलाङ्कना कुलान्तस्थकौरिणी कुलयोगिन कुलासमयान्तस्थ समाजाचारतत्परः मूलाधारकनिलय ब्रह्मग्रन्थिविवेदने मणिपूरान्तरिता विष्णुग्रन्थिविवेदने आग्राचक्रान्तरालस्तारुद्रग्रन्थिविवेदने सहस्राराम्बुजारूढसुधासाराभिवर्षिणिः तटिल्लता समृतिः चक्षोपरि संस्थितः महाशक्तिकुण्डलिनी विसतन्तोदनीयसे भवानी भावनागम्या भवारण्यकुटारिकभद्रप्रिया भद्रमूर्ति भक्तसौभाग्यदायिनी भक्तिप्रिया भक्तिगम्या भक्तिवश्यापयापः शाम्भवी शारदाराध्या सर्वाणि शर्मदायिनी शाङ्करी श्रीकरी साग्री शरस्यन्द्रनिवारणा शातोदरी शान्तिमतिः निराधारञ्जनिर्लेपा निर्बला नित्यनिराकारिणाकुला निर्गुणा निष्कला शान्ता निष्कामनिर्भप्रभा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपञ्चा निरसया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवध्या निरन्तरा निष्कारणा निष्कळङ्क निर्पादिर्निरीश्वर नीरागरागमतने निर्मता वदनाशि निश्चिन्ता निरहङ्कारा निर्मोहा मोहनाशिनी निर्ममा भवदाहन्त निष्पापा पापनाशि निष्क्रोधा क्रोधशमने निर्लोपालोपनाशि निस्संशया संशयभीत्वपापनाशिनी निर्विकल्पा निराभात निर्भेदा भेदनाशिनी निर्नाशा मृत्युमति निष्क्रिया निष्परिग्रह निस्तुला नीरजकरा निर्वानिरतिः दुर्लभा दुर्गमा दुर्गः दुःखहन्त्री सुखप्रभा दुष्टदूरा दुराचारशमनी दोषवर्जितः सर्वज्ञासान्तकरुणसमानादिकवर्जितः सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्धरित्पदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपमनोन्मने आगेश्वरी महादेवी महालक्ष्मी मृडप्रिया महारूपा महापूज्य महापातकनाशिनी महाभाजा महासत्ता महाशक्ति महारतिः महाभोगा महेश्वर्य महावीर्य महावर महाबुद्धिः महासिद्धि महायोगेश्वरेश्वरी महातन्त्र महामन्त्र महायन्त्र महासन महाजागतमाराध्य महाभैरवपूजित महेश्वर महाकल्प महाताण्डवसाक्षी महाकामेशवेशी महात्रिपुरसुन्दरी चतुष्षष्टोपचाराढ्य चतुष्षष्टिकलामय महाचतुष्षष्टिकोटियोगिनी गणसेवित अनुविद्याचन्द्रविद्याचन्द्रमण्डलमध्यका चारुरूपाचारुहासः चारुचन्द्रकलातरः चराचरजगन्नाथ चक्राचनिकेतन पार्वती पद्मनयना पद्मनागा समप्रभ पञ्चप्रीतिसनासेन पञ्चब्रह्मस्वरूपिणि चिन्मये परमानन्दा विज्ञानः अनरूपिणिधानाध्यात्रोधेयरूपा धर्मा धर्मायुवर्तः विश्वरूपा जागरणे स्वपन्ते ते सात्विका सुप्ता प्राज्ञातिका तुर्या सर्वावस्थाभिवर्तः सृष्टिकर्ते ब्रह्मरूपा गोप्त्रे गोविन्दरूपिणे संहारनिरूपा तिरोधानकरीश्वरे सदाशिवानुग्रहदा पञ्चकृत्यपरागिणः भानुमण्डलमध्यस्था भैरवी भगवानने पद्मासना भगवती पद्मनाभ सहोदरी उन्मेषनिमिषोत्पन्नविपन्नवो नावलिः सहस्रशीर्षवदन सहस्राक्षी सहस्रपादा ब्रह्मकेडचरणे वर्णस्वविधाने निजज्ञानोपनिगमा पुण्या पुण्या प्रपदा श्रीमन्तसिन्धूरि कृतपादाब्जदोडिक सकलाकमसन्दोहा शक्तिसम्पटमौक्तिक पुरुषार्थप्रदापोणा भोगिनी भुवनेश्वरी अम्बिकानाथनिधना हरिब्रह्मेन्द्रसेवित नारायणीनाथरूपा नाम
विवर्जितः ह्रीङ्कारे रेवतिर्ध्यायेयोपादेय वर्जितः राजा राजाधिराज्ञे रम्या राजीवलोचन रञ्जनीरमणिरस्तरणः पिङ्किणिमेकः रमा राकेन्द्रोदनारतिरूपार्थिप्रिया रक्षाकैलाक्षदग्नि रामारमणलम्बट कामकालकरारूपकदम्बुकसुप्रिया कल्याणी जगति कन्दकरुणारससागर कलावती कलानापा कान्ता कादम्बरी प्रिया वरदा वामनैर आरुणैवत विश्वादिकवेदवेद्या विन्ध्याचलनिवासनिविधात्री वेदधर्मविष्णुमाया विलासनक्षत्रस्वरूपक्षेत्रेसे क्षेत्रक्षेत्रज्ञपालनक्षेत्रदिवमुक्ता क्षेत्रपाला समर्चितः विजया विमला वन्द्या वन्द्यार्जनवत्सलबाधादिवावके शिवन्निमण्डलवासने भक्तिवत्कलप्रतिकः पशुपाशेमोजनसंवृताशे सदाचारप्रवर्तिकतापत्र्याग्निसन्तप्त समादानचण्डकतरुणे तापसाराध्यातनमध्यातमोपहासिरिः सद्गतलक्षातः चिदेकरस्वरूपिणे स्वात्मानन्दलवे भूता ब्रह्मध्यानन्दसन्ततिः प्रत्यक्षते रूपा पश्यन्ते परदेवता मध्यवादैकरूपा भक्तमानसंसिका कामेश्वरः प्राणाणे कृतज्ञा कामूर्तः शृङ्गारसम्पूर्णाचारं दरस्थितः ओड्याणपीठक्रिया बिन्दुमण्डलवासी रहो यागात्माराध्यरः स्तर्पणतर्पितः सत्यप्रासादविश्वसाक्षी साक्षिवर्जितः षडङ्गदेवताक्ता षड्गुण्यपरिपूर्तः नित्यक्लिन्नानिर्भवा निर्वाणसुखदा नित्यषोडशिकारोपासी कण्ठार्थशरीरिणे प्रभावति प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूलप्रकृतिरुद्भक्ता व्यक्ता स्वरूपिणी व्यापिनी विविधाकार विद्या स्वरूपिणी महाकामेशनैः कुमुदाह्लादकौमुदी भक्तहार्दमो वेदा भानुमद्भान सन्ततिः शिवदूती शिवाराध्या शिवमूर्ति शिवङ्करी शिवप्रिया शिवपरः शिष्टेशा शिष्टपूरितः अप्रमेया स्वप्रकाश मनोवाचा मगोदरचित्तक्स्ते चेतनारूपा जडशक्ति जडत्रिकः आयत्री वावतेः सन्ध्यादिजब्दन्तरसेवितः तत्त्वासना तत्त्वमयी पञ्चकोशान्तरसितः निस्सीमयी मानित्ययौवनावदशालिनी रजगोणितरक्ताक्षेवतपाणदगण्डमोहचन्दनादवदिव्याङ्गिशां तेजसंप्रिया कुशला कोमलाकारा कुलकुण्ठा कुलेश्वरी कुलकुण्ठालया कौलमार्गतत्परसेवितः कुमारगणनाथां धातुष्टिः पुष्टिः मतिद्युतिः शान्तिः स्वस्तिमती कान्तिः अन्तिनी विघ्ननाशिनी तेजोवते त्रिनेत्रोधाक्षी कामरूपिणी माननी हिंसरी माता मनया सरमासनिः सुमुखी धरणी शुभ्रो शोभना सुरनायका कालकण्ठी कान्तिमती क्षोभिणी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयोवस्था विवर्जितः सिद्धेश्वरी सिद्धविद्याः सिद्धमातेशस्विनिः विशुद्धे चक्रणया रक्तवर्णाद्रोदनकट्वाङ्गादिप्रणवदनैकसमन्वितः पायसान्नप्रियासक्तपशलोकभयङ्करमृतादिमहाशक्तिसंवृताडाकरेश्वरी हराहताद्विगा श्यामाभरणद्वयः तंसोज्ज्वलाक्षमालाधि संस्थिताः कालारात्रदिशक्तो गावता सिद्धोदनप्रिय महावीरेन्द्रवरद काकिन्यम्भास्वरूपिणी मणिपूराब्जन्वयः वदनत्रय संविदः वज्रादिकतोपेताडामर्यादिविराटरक्तवर्णावां सनिष्ठा गूढान्नप्रीतमानस समस्तभक्तसुखदालाकिन्यम्भास्वरूपिणी स्वादिष्ठानां जगता चतुर्भक्तमनोहर शूलाध्या कृतसम्पन्नपीतवर्णादिगर्वितः वेदोनिष्ठामधुप्रीताबन्धिन्यादे समन्वितः दत्तानसकृत्या काकिरूपधारिणी मूलाधाराम्बुजारूढा पञ्चवक्रासंसिता अंकुशादिप्रहणा वरदादिसेवितः उद्गोधना सत्यजिता साकिन्याम्बा स्वरूपिणी आज्ञा चक्राभिनया शुक्लवर्णाशनानना लज्जा संसांसवती मुख्यशक्ति समन्विता हरिद्रानैकरसकाहार्यरूपधारिणी सहस्रदलपद्मस्था सर्ववर्णोपशोभितः सर्वायुधरः शुक्ला संविता सर्वतोमुखिः सर्वोधनः विदस्तायाकिन्याम्बा स्वरूपिणी स्वाहा स्वधामतिर्मेध रुचिस्मतिरनुत्तमः पुण्यकीर्तिः पुण्यलभ्या पुण्यश्रवणकीर्तन पुरोमजार्साबन्धमोतनि बन्धुरानकः विमर्शरूपिणी विद्याः वीतादिविकसोः सर्वव्याधिप्रशमने सर्वमृत्युनिवारणग्रगण्यचिन्तरूपा कलिकल्मषनाशिनि कात्यानीकालहन्त्री कमलाख्यनसेवितः ताम्बूलपूर्वतमकेतारिणी कुसुमप्रभा मृगाक्षीमोजे मुख्यमृणानि मित्ररूपिणी नित्यतृप्ता भक्तनिधीरेन्द्री निखिलेश्वरी ऐकादीवासनालभ्य महाप्रलय साक्षिनि पराशक्ति परानिष्ठा प्रज्ञानरूपिणी माध्वीपराणसा मात्रा मातृकावर्णरूपिणी महाकैलासनया मृडालोत्पवतः महनीयतया मूर्ति महासाम्राज्यचारिणी आत्मविद्या महाविद्या सेविद्या कामसेवितः श्री षोडशाक्षरविद्या चकोटा कामकोटिकः तदाख्यकिङ्करी भूता कमलाकोटिसेवितः शिरस्थितः चन्द्रनिभावारस्तेन्धातनुप्रभः हृदयस्थाने प्रख्यातिकोणान्तरविदिकदाक्षाणी दैत्यहन्त्रिदक्षभ्यविनाशिनिः धरान्भोरितदीर्घाक्षिधरः स्वज्वलमुखिः गुरुमूर्तिर्गुणनिधिः गोमाता गोजन्मबोः देवेशि दण्डनीतिस्तातः राकाशरूपिणी रतिपन्मुख्यराकान्तः दितिमण्डलपूजितः कलात्मिका कलानाथा काव्यालाप विनोद सचामरभावाणि सभ्यदक्षिणसेवितः आदेशक्तिरवेह्यात्मा परमा पापनाकृतिः अनेककोटि ब्रह्माण्डजननी दिव्यविग्रह कैकारी केवलाकुक्षा कैवल्यबद्धानि त्रिपुरादिजगद्बन्ध्याचमूर्ति त्रिदशेश्वरदक्षरे दिव्यगन्धर्वसिन्धूरतिलकाञ्चितः उमाशैलेन्द्रनिः गौरी गन्धर्वसेवितः विश्वकर्ता स्वर्णगर्भा वरदा वागदेश्वरी ध्यानगम्या परिच्छेद्य दानदानविग्रहः
सर्ववेदांत संवेद्या सत्यानंद सर्वण लोका मुद्रा जलीला कप्त ब्रह्मांड मंडल अदृश्य दृश्यरहिता विद्यार्थी वेद्यवसितः ओ गिरियोगजा योग्या योगानंदा युगंधरः इच्छा शक्ति ज्ञान शक्ति क्रिया शक्ति स्वरूपिणी सर्वाधारासु प्रविष्टाः तदा सब्जोपदार्थे अष्टमूर्जा शक्ति लोकया कविदान एकाकिनी गोमरूपाणि भैताकैतवर्जितः अन्नदावसदारुद्धा ब्रह्मात्मैक स्वरूपिणी बृहति ब्राह्मणे रामी ब्रह्मानंदा परिप्रिया आशारूपा वधसेना भावा भावावृतः सुकाराध्या शुभकरे शोभना सुलभगतिः सुलभागतिः राजा राजेश्वरी राजधानी राजवल्लभ राजकृपा राजपीठ निवेशित विजसिताः राजलक्ष्मी कोशनाथा चतुरंगवलेश्वरी साम्राजधानी सप्तसंधा सागर मेघधा दीक्षिता दैत्यशमनी सर्वलोकावशंकरी सर्वाप्तदात्री सावित्री सच्चिदानंदरूपिणी देशकाला परिचिन्हा सर्वगा सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमहे मुखाभागरूपिणी सर्गोपादि विनिर्मुक्ता समाशे प्रतिव्रताः संप्रदायेश्वरी साध्वी गुरुमण्डलरूपिणी कुलोत्तीर्णावताराध्या माया मधुमती महि गणाभागोक्षकाराध्य कोमलाङ्गी गुरुप्रिया स्वतन्त्रा सर्वतन्त्रेशे दक्षिणामूर्तिर्पिण सनकादि समाराध्य शिवज्ञानप्रदायिनी चित्तरानन्दकलिका प्रेमरूपा प्रेङ्करी नाम प्राणप्रीतानन्द विद्यानटेश्वरी विद्याजगदिष्टाना मुक्तिदा मुक्तिरूपिणी रासक्रियालयकुलध्यारम्भादिवन्दितः भवदावसदावृष्टि पापर्णिर्वा दुर्भाग्यतोलवातोर चराध्वान्तरिप्रभा चंद्रिका भक्तचित्तके गणागणः रोगपर्वतदम्भोलि मृत्युदारकुटारकः महेश्वरी महाकाली महाग्रास महाचन अपर्णा चण्डिका चण्डः मुण्डा सुनिशोधनी क्षराक्षरात्मिका सर्वलोकेषु विश्वधारिणी विवर्गदात्रि सुभगा त्र्यम्बका त्रिगुणात्मिकः स्वर्गापुर्गदा शुद्धजपा पुष्पनिलाकृतिः ओजोवती द्वितिधर यज्ञरूपा प्रियव्रता दुराराध्या दुरादर्शपाणवीकसप्रिया महातेमेर्लेवन्धारकसप्रिया वीराराध्या विराटोपा विरजा विश्वतोविवृत्तघ्योपराकाश प्राणदप्पाणरूपिणी वार्ताण्डवैरवाराध्य मन्त्रिणी नस्तराजदोहोतिपरेशिदे सेन यस्त्र पुण्यापरापर सत्यज्ञानन्दरूपा सामरस्यपरायण कवर्धिनी कलामाल कामदत् कामरूपिणिः कलानिधिः काव्यकलरसघ्नाशेवधिः पुष्टापुरातरा पूज्या पुष्करा पुष्करेक्षणः परञ्ज्योतिः परन्धाम परमाण परत्परपाशहस्तापाशहन्त्री परमन्त्रिवेदने मुक्ता मुक्तः नित्यतृप्ता मुनिमान संस्यका सत्यव्रता सत्यरूपा सर्वान्तया मनिषतिः ब्रह्माणी ब्रह्मचरणी बहुरूपावदर्शितः रसवित्ते विचण्डाग्रा प्रतिष्ठापकडागतिः प्राणेश्वरी प्राणदात्री पंचाशत्पीठरूपिणी विशृङ्खला विविक्तस्थावीरमासाव्यत्तसोः मुकुन्दमुत्कल्यामूल विग्रहरूपिणी भावध्यामवरोधर्निवचक्रवर्तिः छन्दस्सारा शास्त्रसारा मन्त्रसारा तरोदरे उदानकीतिरुद्धामा वैभवावर्णरूपिणी जन्ममृत्युचरा तप्तः जलविश्रान्ताहि सर्वोपनिषदुष्टा शान्तादीता कलद्विगः गम्भीरा गगनान्तस्तगर्विता कान्दोल्पः कल्पनारहिता काष्ठा कान्ता कान्तारविग्रह कालकालमुक्ता कामकेलितरङ्गितः कनकनकदाटङ्कलीला विग्रहकारुणे अजाक्षयविधिर्मुक्ता मुक्तक्षिप्रप्रसादिनिः अन्तर्मुखसमाराध्या बहिर्मुखसुलभात्रिः तिमर्कुले दक्षातिपुरमारणे निरामयानिरालाम्बा स्वात्मानाम सदा स्तुतिः संसारपङ्कनिर्मग्नसमुद्रपण्डितः यज्ञप्रिया यज्ञकर्तिः यजमानस्वरूपिणी धर्मादानादना दक्षादनधान विवर्तते विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकाल विश्वाग्रासविद्रुवापवैष्णवी विष्णुरूपिणी अयो नित्योर्निया कुटस्थरूपिणी वीरकोष्ठप्रिया वीर्यानैष्कर्हानादरूपिणी विज्ञानकलनाकल्यविदग्धा वैन्दवासनः तत्त्वादिका तत्त्वमयि तत्त्वमर्थस्वरूपिणी सामगानप्रिया सौम्यसमाशिवकुटुम्बिनी सभ्यावसमज्जसा सर्वापद्रुवाणे स्वस्था स्वभावधरः धीरा समर्चितः चैतन्याद्या समाराध्या चैतन्यकुसुमप्रिया सतोदिता सदा दुष्टा तरुणादित्यपाटल दक्षिणाराध्याधरस्नेहावकामुजः पौरिणी केवलानर्घ्या कैवल्यवरदाने स्तोत्रप्रिया श्रुतिमते श्रुतिसंस्थवैभवा मनस्विनी मानमतिः महेशी मङ्गलाकृतिः विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षि विरागिनी प्रगल्भा परमोधारा परामोदा मनोमहे गोमकेशी विमानस्ता भद्रणी वामकेश्वरी पंचयज्ञप्रिया पंचप्रेत पंचाशयनि पंचमी पंचभूतेशी पंचसंख्योपसारणे शाश्वते शर्या शर्वदा शम्भुमोहिनिः धराधरसुता धन्यधर्मणि धर्मवर्धिनिः लोकातीता गुणातीता सर्वातीता शमत्रिकः बन्धुककुसुमभर्त्या बाला लीला विनोदिनी सुमङ्गले सुकरे सुवेशण्ये सुमासिनि सुवासिन्ना संवेता शोभना शुद्धमानसः हिन्दुतर्पणसन्तुष्टा पूर्वजातिपुरामिता दशमुद्रसमाराध्यातिपुरा शिवशङ्करी गानबुद्धागानगन्धा गानकेसरप्रियोनिबुद्धादिखण्डेशे त्रिगुणाम्बत्रिगुणकः अनघाद्भुतचारित्रः वाञ्छितार्थप्रदानि अभ्यासादेशरद्वादीतरूपिणे अभ्यादिकरुणाभ्येऽध्यानमान्तदीपिकः
आवागोपिता सर्वारङ्गशासनः श्रीचक्रादिनः श्रीमत्त्रिपुरसुन्दरी श्रीशिवाः शिवशक्तैकरूपिणिताम्बिका एवं श्रीललितादेव्याः नाम्नाः भजन्ति बहु इति ऋतासहस्रामसूत्रं सम्पूर्णं श्रीकृष्णार्पणमस्तु जातवेदसे सुनभाम सोममरातीर्निदधातवेदासनः परशुरुद्राणि विश्वानादिरसन्धुं दलिताग्निः आमग्निकरुणातपसा दुरन्तिं वैभोचनिं तत्परेतुमिष्टाः विद्यां देवीगं शरणमहं प्रपद्ये सुतरशुतरसे नमः अद्ये त्वं पारयानभ्योऽस्मान् नस्तः विश्वाः उत्तप्रत्येकमनानवर्वीरुवातोकातनयागशंजोः विश्वान्नोदन्तः जातवेदासिन्धुं दनापदरितादिवर्षयज्ञेयत्तिमन्मनसः ऋणानवस्वाकं भोत्यविदातनूनाः मृतनादितकं सहमानवुग्रमज्जगं भुवेव पटपटतस्ताहात् सनः परिश्रादुद्घाण विश्वाक्षामदेघोदीरितादिग्निः रत्नोशीलमिद्धद्वरेषु धनास्तभूतानभ्युतस्ते स्वाञ्चाघ्नेतनवं मृत्प्रियस्वासभ्यं चासौ धनमाजस्वः भोगर्जष्टमयि ज्वालशक्तं तवेन्द्रविष्णुरसञ्चरेम नाथस्तपृष्टमदिसंवसानोः वैष्णवीं लोके मादन्तं कात्यागनायोग्यः कन्याकुमारदिमिहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् एकदन्ता च विद्महे वक्रतुण्डागदिमिहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् भवतः सङ्कष्टरमहागणपतिपताम्बरमः सोमतः सर्वोपचारिकः तेः शुद्धोदकस्नानं समर्पयामि